तुम पाखे गोटे हार्ड कॉपी रहा दरकार सिलेबस फर्स्ट रूल हार्ड कॉपी शुड बी देयर ऑन योर टेबल से पीडीएफ रु देखी जब तुम पाठ पढ़ो बहुत डिफिकल्ट हुए सो गोटे हार्ड कॉपी रख जो तुम टिक मारी पार सर्कल कर कि हाँ यहाँ सरला यहाँ सारिबार अच्छी सो पीवाईक्यू सहित कंबाइन करके देख कौ टॉपिक केते वेटेज अच्छी जो टॉपिक अधिका वेटेज अच्छी आगे कंप्लीट कर दियो जार वेटेज ना पर रखी दियो सो अननेसेसरी आइटम जोड़ा अच्छी एलिमिनेट कर देखो कहाँ क्वेश्चन आछी कौन आछी नेवर बी स्केर्ड ऑफ द सिलेबस प्रोग्रेस करो यू शुड फोकस ऑन प्रोग्रेसिंग तुम पूरा को भी लोक एमती ना 100% सिलेबस कवर करिथिबो नो वन इज देयर हु कैन कवर 100% सिलेबस बहुत डिफिकल्ट बहुत टाइम लगे एत शॉर्ट पीरियड रे हेई परिबो नाही सो ट्राई टू गिव इट योर बेस्ट तुम बेस्ट दियो ट्राई करो मु एटलीस्ट 100% न एटलीस्ट 70 to 80% सिलेबस तो कवर करिवि ही करिवि आ जेतिकी कवर करिवि एमिति करिवि कि ता भीतर गोटे क्वेश्चन मु छाड़ी की आसीबि नाही सो जो माने भी डरुचो सिलेबस देखि कि डरनी सेटा तमरो फर्स्ट भूल जिंस ता जोगु इनएफिशिएंसी मध्ये हबो।